नमस्कार दगड़ियों, तो लगातार 3 दिन जो छो हम वहाँ जागर है तो बेय वीडियो में तुम देखने जागरे में देखने ले कशी जो है जियाग महादेव जी छणामाई और उन 3 पुत्रु वरदान दे और चित्रशील गौली घाट बटी और जब धामदेव पैद है तो कशी मंगल पठान उनको बंदी बना और वह बात पर जो है कारगिल उनको छुड़ा और वह बाद में उन्होंने कशी अग्नि परीक्षा दी और वह बाद में लास्ट में जो हम नकुला मछाण कशी उन्होंने साधो तो कहानी तुम देखी। तो आज जो जागे लगे वो मैंने आज जिया जन्म कशी हो, जिया जन्म बटी को उन्हें ब्याह कशी हो, तो आज वो कहानी हमारे जगरी जोशी श्री मोहन नाम जी तो उन्होंने बहुत शानदार जागर लग रहा है। तो ये जागर का पूरा जो है ध्यान सुनिया तो तम समझ में आ कि जिया जन्म कशी हो और वह बाद उन्हें ब्याह कशी हो, मतलब उन्हें ब्याह अगर तुम कहानी सुनला जब ना तो हैरान आ जाला हो। जो आज कहानी लगामरी वह तुम कहानी लगा रहा थोड़ी हम नानजना को बता दिला खाती जी ने। हाँ। एक महान राज छे खाती जी, उनर दी चेली छे, एक जिया छे एक त्योला छे। अच्छा। त्योला हरजू को राम को बिवाएगी और जिया को दुराम को बिवाएगी। अच्छा। तो जिया ला कारण यह बनो कि जिया पर भी कोई संतान नहीं है, तो संतान लीजिए नेम करी व्रत करी कई प्रकार हर चीज़ करो पर उपाय पर संतान नहीं है, तो खाती जो परेशान है। अब को अहंकार मेरा प्रभु कह को भयो जिया जय जिया जय राज खाती की नातनी मालदे चौहान की नातनी जय जिया ले जागेश्वर नाई बागेश्वर नाई वैताले तो भूमेश्वर नाई अन्न दान करो धन दान करो गाजी खोली कुटुंबर दान करी सोना तोड़ी कंकड़ दान बनाई नीमंती जिया धर्मंती जिया सतवंती जिया सतकोष्टो जी दूत को दुलासाई तिक भाग पड़े सी परमेश्वर गौली घाट को महादेव सुफल फले सुभाग बले जब तुम मेरे गौली घाट की तरसील में के परसली महादेव के जा मैं तिके 3 पुत्रों बर देते सतकोष दो जी दूत को दुलासाई धाम का राजा धाम देव पाई मेरा प्रभु तुम पाई इष्टकारी महाबली त्रिबंधकारी गुरु की विनती पर गौर करिया परमेश्वरा शौकार की सेवा मान्या बिंधार की विधि मान्या धर्म धा ढंग ना परमेश्वर। तो बाबा महरजान की राजा शैणी शिलोर में खातीजू नामक एक राजरानी, तो खातीजू उनर पास कारभार हेतु सो अन्न कमी न है धन कमी न है गाजी कमी न है पटोमरा कमी न है दिन पर खातीजू बहुत परेशान छे। खातीजू कोई संतान पैद नहीं हमरे शैणी शिलोर में वो कुमरी के करने या कारबारल के करने या काम धंधल पर हमारे आघिल चलनी या शाखा सरवर कोई है ही नहीं ये धन करनो के रथ बादनो खाते जो घरवाइल झीली उबरी शीली खाटली रहे ओला अपन गोठ में मस्त है रहे के धन करनो के रथ बादनो हाय जगदीश हाय ब्याह बना यह हमर सैणी शिलोर जोसु यह बाँस पड़िया यह हमू तक यह सैणी शिलोरक राज कवाई जामरो और भोल हमर मरी बाद में यह सैणी शिलोर में बाँस पड़ो राज ले परेशान छो राण ले परेशान छो। तो राजहती कुमरी महाराज तुमुल अनेक नियम करी व्रत करी कई काम करेली पर तुम एक दिन सही कैलाश दियो सही कैलाश में शंकर भगवान है पूछो कि हमारे पास कोई संतान नहीं है हमको एक संतान दे दियो। हाथी जो रानी बात को सुन दोहार दिन रोए बाट लाग गई जाते जाते श्री कैलाश में पहुँचनी तो शंकर भगवान ध्यान नहीं गुम रहे पार्वती साथ में थी। पार्वती ला अपना अनुरोध करमरी कि महाराज मैं सैनी सिलोरा राज छूँ, पर हमारे कोई संतान नहीं दिन, पर महाराज हमार नतर सैनी सिलोर जो सो बाँच पड़नी छो और महाराज जी को तुम जगाओ। शंकर भगवान सुनिया सुनी करमरी, उन्होंने ध्यान है उन्होंने आँखें पलप नहीं खुलम रहे। खातीजू कई दिन बीतित है, कई मास बीतित है खातीजू के आराधना करने में, तो उन्होंने एक हड़ धूड़ी कोट लाग गो और एक हड़ माटक बन गई। मैं सैनी सिलोरा रात को बोले उनको अपने पत नहीं दिन कि ले वो सेवा में जी मस्त है कि तो एक तरफ धूड़ी कोट लाग गो। तो पार्वती बहुत परेशान है गए शंकर भगवान के जपते कि महाराज ये धूड़ी एक हमारे पास सैनी सिलोरा राज अर्ची, पर तुम्हारे भक्ति कारण में ये हड़ एक बिल्कुल मट्टी खगोस इस बार भाई धूड़ी कोट लाग गो और तुम्हारे पास आसी और तुम पलक के लिए नहीं खोल। शंकर भगवान जी लाफण गड़ू निकाले, गड़ू मिजबे वो जो धूड़ी कोटा माठ हरची वो माठम अपन गड़ुआ पान डाले, तो सैनी सिलोरा राज ज्यों का त्यों बन गो। तो राजनीति पुष्मरी महाराज के अड़चन सु किले तुय शेई कैलाश में आसे के कारण हो। तो सैनी सिलोरा राजकुमार महाराज हम अन्न का पुरा छो, धन का पुरा छो, करामात का पुरा छो, बार बिशी लेनी छी बार बिशी बाखड़ी छी, पर हमर पछिले एक गुस्सा मोठले नहीं, पर यह हमर सैनी सिलोर में बाँस पड़ूँ ये सोनी सिलोर के मतलब जिंद करने लीजिए, हमारे पास कोई संतान नहीं। तो महाराज मैं संतान लीजिए तुम्हारे पास है, हम कोई संतान दियो। तो बाबा मेहरजान की राजा सैनी सिलोरो राज यह सब जब बयान कमरे शंकर भगवान थी, तो शंकर भगवान जी एक अमृत फल निकाल मुझे वो कमरी यार राजा या आधो अफू रैन के खोई दिया यह अमृत फल के और आधो तुम खा लिया, जाओ तुम्हारे संतान पैदा हो। कई दिन बीते थक जी, कई मास बीते थक जी, रानी झीली उबरी शिली खाट ले रहे और राज ले परेशान है बा हमरो, तो लियामरो ये अमृत फल के। तब बाबा मेहरजान की राजा रानी पास है की आधो गौला को पता गो की सैनी सिलोरा राज है की ये तो साल बा आज आम रही हूँ और के ले रही के संतान को मांग पे ले रही। तो सबू भीड़ पड़ गई गाँव लाइन, तो रानी ले वो अपन रणयास में सो झीली उबरी शिली खाट ले रहे, तो खाती जो जान में उन्हें सड़ा आंख खोल मरी वो कमरी महाराज के संतानों वरदान लिया था। बोले कमरी होए शंकर भगवान जो लिया करो धो बड़ा मुश्किलों में ध्यान डिगी, तो मैं तो धूड़ी कोट बन गई छी, मेरे हड़ माटो घ छी, एक हड़ मेरे धूड़ी कोट लाग गई छी, तो यह शंकर भगवान की मेहरबानी है। जेल में वापिस आओ सैनी सिलोर में है। तो शंकर भगवान ने ले अमृत फल दे रहो, आदू तू खा आदू रान खेले। भोले जावे अमृत फल काटी गोस, आदू रानी खाए आदू राजा खाए। तो भोले भगवान ने ये मेहरबानी हमरी, तो रानी के वेदना लागण भेगी। एक महीन होगो, दी महीन होगो, तीन महीन होगो, भोले जब माँ सुनी सो सारे गांव में ढुकढुकी फैली गए कि यार यूं श्री कैलाश जर्ची शंकर भगवान ने इनको वरदान दे रोज और रानी जोसु ओजिल है गे हम भर है गे अदमाश को है वो। भोले जब ईश्वर ये कृपा हमरे, तो रानी बच होने टाइम हमरो, तो बच हजा जुगो क्या है कि एक नाइन पैद है गे। तो संतानगण में नैन फैज जब है सो, तो रानी दिल में फिर आजी मशक है गे। उकमरी के धन करनो के रस बादनो, यह तो एक बूसा मोट दिया हमको शंकर भगवानल। अब यह रानी हम क्यों करूं, यह लल्ली हम क्यों करनो। तो शनि शिलोर राज थी फिर टोकाई गण भेगे तू जद बा असे जद बया नैन गेले असे तू वती लिजा। हे भगवान और शनि शिलोर राज के धन करने के रथ बादनी वो कमरे न तो मैं आरी गर्दन काट दनो बूट खाल भर दनो आपण जीव हत्या कर दनो। आज तू जद बया नैनी को वरदान के लिए असे वती है नैन के ब्याह। अब बड़े मुश्किल लो शंकर भगवान हदी मांगी है। अब वीर को मिके संतान छे तो संतान चेल संतान है तो चेल हण पे तो रानी एक हट पे वीर को ना जहाँ पे तू यार संतान के लिए से तू होती दिया है। खाती जो परेशान है गई के धन करने के रथ बादनी हाय जगदीश हाय ब्याह बना। तब बाबा मेहरजान की राजा तो राजल के काम करेली वो लड़ रहे बालक पकड़ है और ये तौली पर लपेट लपेट पे कहाँ श्री कैलाश में रमान है। जाते जाते श्री कैलाश में पहुंच गई और शंकर भगवान पास कशी जानी कशी पार्वती के अपन दर्शन दिखानी। उनको ले शर्म जो है कि वो बगीच में जब ये बुझबुदे डाले गई उन्होंने अब वो सीधा निकल गई। अब दोहर दिन सखी सहेली लोग आमरी फूल तोड़ू हूँ फूल तोड़ू मेरी जगह जगह पे तो ये नानी आवाज़ ला हमरे चहा चहा। अब सखी लोग सब अचरज में पड़ गई। वो कुमरी यार ये नानी की आवाज़ कदवा हमरे चाहते चिताते तो फूलों का शामिल में नह गई। जब कि वो नानी और तौली पर लपेट पर डाल लेची ये डावा फूल तोड़ बैठी तो उसमें एक देवलोकी की कन्या सो। तो बाबा मेहरजान की राजा देवलोकी की कन्या जहाँ जहाँ के जब रूम रहे तो सखी सहेली लोग देखमरी कैक निरण आयन हल कैक निखाण आयन हल अष्टपक यश बालक ये देवलोकी बालक या किले डाल दिन हेल तो सखी सहेली लोग के करमरी उको आपो घर न आपो घर नहीं गई नानी राती ब्यावे लालन पालन कर मरी तो नैन रात का और हमरे दिन का और हमरे होते होते नैन कमदी नाग जी तो सखी सहेली लोग भी नामकरण लठ रहे थे तो भी नामकरण में नाम के धर दे दी जिया। अब सब जिया जिया कमरी नानी जी तो जिया जब कुछ 5-6 साल है गए तो भी ध्यान कुछ अलग थी। वो फूल तोड़म रहे और फूलों का माव गठम रहे सिर्फ शंकर भगवान का पार जान रहे। शंकर भगवान की पूजा का कारण भय गए। कई दिन व्यतीत है गए कई मास व्यतीत है गए होते होते जिया जो सो भर जवान है गया। अब शंकर भगवान के गौरा माता के मरी यार या नानक शादी योग्य है गए कथब एक ब्याह ठहराओ। तो शंकर भगवान को मरी यार कदबे एक ब्याह ठहरानो में के धन करनो के रथ बादनो हाय जगदीश हाय ब्याहबना। तो किकर मरी शंकर भगवान जगह जगह जा राजा विधाता लोग इसी सब वो कागज़ का कुलूप देहली कि हमारे पास एक लल्ली है रे और जो एक बिवान सा तुम हमारे पास आओ। जगह जगह कागज़ का कुलूप दे मरी। तो खरागढ़ रणचुली हाट में राजा पृथ्वी पाल रची उनको बोले 9 लाख दल मालिक छे और एक कागज़ का कुलूप उनको ले दियो। तो राजा पृथ्वी पाल पास ले जब जवाब पहुंच गो कि तुम ये ब्याह कर लियो हम ये ले के दिनों तुम 9 लाख दल मालिक सा। अब राजा पृथ्वी पाल कमरे अरे घर गणी मेरे गंग दे धर्म दे छे आज कौश ब्याह करो मेहदी कमरे अगर जब हम नहीं जान तो हमारे 9 लाख हार है गया और जानू तो हमारे घर के यो रानी थी। को तू राजा पृथ्वीपाल को समझामरी तुम जाओ। राजा पृथ्वीपाल ले जोई पठोई छाणे ओ घुमरी यार जोइया मैं तो वहाँ ब्याह नामल न्यान पर ये हमारे क्या लुआ कटार सो ये कटार के ले जा तू वहाँ ये जाकर रोक दिए। अब राजा पृथ्वी पालो जोई पठोई ले बोले दूर गए ये जाकर भी लो लुआ कटार घेंटे। अब देव लोग की कन्या जाम रहे वो माल गुलाम रहे जगह जगह मुल्क मुल्कों राजा विधाता लोग है री। तो माओ कहाँ पड़े में रहे? वो लुआ कटार में। एक दफे वो लुआ का कटार में पड़ गो, दोहर दफे ले लुआ कटार में पड़ गो। तो शंकर भगवान को मेरे तीन जोगा तीन वचन है नहीं, एक वचन और देख। अब जियाले मन में सोच करम रे, विचार करम रे, हे जगदीश हे बिहाबना कस में लीजिए हमरो। अब ये न बुलाड़ी जसो न सुलाड़ी जस, ए लुओ कटार से हो, ये दिखे के बात करनु के चित करनु। उले मणमण का नेत्र छोड़म रे कि धन करनु के रथ बादनु के बा अपन शोरूमी जीसु। ते हर दफे फिर माओ गठे फिर भी कटार में पड़ गो। अब शंकर भगवान ले कमरी अरे यो कटार कह सो, अब जो ही कुठे दूर से भाजुमरो। अब सबू में जिगर है गया कटार कह सो, और कोल आए के जो ही कुठे पकड़ी गोवा। वो था जो या बता ये कह कटार लिया से तो हमल इंसान को बोलो रसी तो ये कटार के लिए भाई किला आसे यहाँ। तो कुमरो महाराज ये राजा पृथ्वीपाल जो कटार से, पर अब तुम्हारे शर्त ये सो राजा पृथ्वीपाल हती मैं कौन कि तुम अपन बरियात में करो। राजा पृथ्वीपाल जी जो ही कोठे मार मार छाड़ छाड़ कर कहाँ खैरागढ़ रणचुली हाट में पहुँचो। रणचुली हाट में राजा पृथ्वीपाल हती कुमरे महाराज ये शेष कहो है कि देश विदेश में राजा विधाता लोग आए, पर जबकि तुम्हारे यह कटार से यह कटार में माल पड़ी। तो महाराज अब तुम्हारी यह स्वयंवर तैयारी छो और तुमको स्वयंवर करना पड़ूंगा। राजा पृथ्वीपाल जी क्या धन करनी क्या रात बादनी जब नहीं जाना जुगो आज हमार 9 लाख हार है गे चो। तब बाबा महरजान के राजा तामन को विदेशार बाजन भगो नौनियान को दमाऊ धतिया घाट में रणाटो पड़ गो। ओ राजा पृथ्वीपाल जी आज ही कैलाश में जामरी जिया कम बरपुत्री बियोबेल आमरी जतुले 9 लाख दल सु, एक दल हिलो चाटमरो एक दल पानी पिमरोस। धाम देव आल मिले जिगर है गे, ब्रह्म देव आल मिले जिगर है गे, जतुले कतूर छे सब कहाँ से ही कैलाश में बाट लग गई। सब बाबा महरजान की राजा पृथ्वीपाल जी सही कैलाश में पहुंच गई। 9 लाख दल एक दल हिलो चाटमरो एक पानी पिमरोस। देवलोकी कन्या हमरे वो गुमरी हमारे लो कटार निसी पर ये लो कटार महल देश। तब बाबा महरजान की राजा पृथ्वीपाल जी फिर आजो हण मेरी जिया निमंती जियाची सतवंती जियाची धर्मवंती जियाची। तब बाबा महरजान की राजा पृथ्वीपाल दिगर स्वयंवर जो बन गोसो। कैसरो नौला कंथापुरी सोहान कैसो सार मल्यान कैसो दल बादल कैसो डोल उरी गोस। गोल का थामन का दे सार बाजुमरस नौनियान को दमाऊ बाजन भगोस। तब किया बाबा महरजान की राजा। छु खाप को लाणो छु। तेरा साथ का भगत सी बाला गोरिया, बाला गोरिया पहली को भाई अंसराई, अंसराई को कंसराई, कंसराई को तिल्लाई, तिल्लाई को तो लोग राय, लोग राय को हाल राय, हाल राय को झाल राय, झाल राय का बेचो भजंगी। काली को कुंवर से गणचंपावती को राजा छे, महादेव को प्रधानी भाणी छे मेरा प्रभु। आज तेरो कारबार चल रहा यार परमेश्वरा, तेरो हमरी पामरी को गातो लगाने का दिन का बाग ढोकापड़ा खाने गोल कटारो पुरखा खानो हाथ में धरते बेताल मुखा छोरा चमखा सहत बाप महर जाने की राजा। आओ देवरी गड़बे बाला गोरिया की धात पड़ मरेस ओ भूली कलवों की तेरी रगत का कलूसी मेरा प्रभु। आज मैं करतम भवती की साथ गई थिरानी महादेव की भक्ति बनानी, तेरी कैलाश में जानो कुमरी तू बाबा महर जान की राजा। ओ बाला गोरिया तेरो गैलो नगारो बाजू रखदानी भरा रोटी घेत बाबा महर जान की राजा।